हाँ। सामान्य मान्यता के अनुसार सुहागिनें इस व्रत को अपने सुहाग या पति की दीर्घायु के लिए रखती है। कहा। अभी रात के 11 बजत हेबे और चांद ह दिखत भी नहीं है, एकदम एकदम हल्का हल्का दिखत ना। अभी नहीं दिखत है, निकलही हो। देखो संगवारी हो, दिशा ला प्यास तो लगत हे, खैर मजाक नहीं उड़ाऊंगा मैं। हाँ। करवा चौथ व्रत कथा 2, अति प्राचीन काल की बात है। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज बहुत ही अच्छा दिन हरे, करवा चौथ के त्योहार हरे आज। तो आप जम्मो झन ला करवा चौथ की बहुत सारा शुभकामना। और कौन कौन उपास हो आज, तेला बता दो कमेंट करके, ठीक है। मैं तो हूँ संगवारी हो उपास, मोर सेकंड करवा चौथ हरे, है ना। पहला तो आप मन देखे हो क्वार्टर में मनाए रहे हो, अब दूसरा ला घर में मनात हो। तो संगवारी हो, पिछले व्लॉग में मैं पूछे रहूँ ना आप मन से कि मैं हा साड़ी पहनूँ कि लहंगा पहनूँ, शादी के जोड़ा पहनूँ करके, तो फाइनली मैं डिसाइड कर लिए हूँ कि मैं हा शादी के लहंगा ला पहनूँ करके। काबर कि संगवारी हो, साड़ी जो है ओला तो हम कभी भी पहन सकथन, लेकिन जो लहंगा होथे ना शादी के जोड़ा, वो बहुत ज़्यादा हैवी रहिथे, तो ओला हमेशा पहने नहीं जा सके, मतलब ज़्यादा यूज़ ही नहीं होय। यही करवा चौथ के ही त्योहार में ही यूज़ होथे ज़्यादातर, है ना, लहंगा मन हा शादी के। तो मैं सोची हूँ कि वही ला पहन लेथों संगवारी हो, साड़ी ला और कुछ में, दीपावली वगैरह में या और कुछ शादी वादी में पहन लूँ करके, है ना। और रात को संगवारी हो, एदे मेहंदी वगैरह लगाए हो, अच्छा से कलर नहीं आए है। मोर मेहंदी के कलर हमेशा ना दूसरा दिन, दूसरा तीसरा दिन ज़्यादा डार्क आथे, एक के दिन में डार्क नहीं आए कलर है एदे, फिर भी ठीक ठाक आ गए है कलर एदे, देख सकते हो। तो संगवारी हो, अभी हमर घर में भागवत होवत हेबे गांव में, पोड़ी में। तो अम्मा अउ पतिदेव दोनों झन वहीं गे हेबे। अभी घर में मैं अकेले बस हूँ, पापा भी गे हे, सब वहीं भागवत में गे हे। मैं आज जाए रहितेंव संगवारी हो, लेकिन उपवास रहिसे ना मोर, आज व्रत है, ओकर वजह से मैं नहीं गे हूँ, निर्जला उपवास करके। फिर बहुत ज़्यादा मतलब थकान हो जाथे या धूप के वजह से डिहाइड्रेशन भी हो जाथे, पानी नहीं पीहूँ तो ओकर वजह से मैं नहीं गे हूँ, घर पे ही हूँ। बहुत सारा तैयारी भी करना है पूजा के लिए, शाम हो जाही ओमन ला आवत ले, तो मैं भी लेट हो जाती हूँ ना, ओकर वजह से मैं नहीं गे हूँ, घर पे हूँ। आप मन ला नेक्स्ट व्लॉग में, कल के व्लॉग में देखे बर मिलही, जो हमर घर के कलश यात्रा होइस हे ना भागवत के, वो देखे बर मिलही संगवारी हो, भागवत के पहला दिन देखे बर मिलही, तो आप मन जरूर देखहू, ठीक है। चलो अभी बने रहो व्लॉग में, मोला बहुत सारा काम है। आज एकर ड्यूटी लगे किचन में, देखो का बनात हे, का सब्जी है? हैं? का सब्जी है? सड़ई। सड़ई? हाँ। ये कौन सा सब्जी है? पूछबे ना बाबा मन तो। ये अम्मा आटा सानत हे। आज दोनों झन की ड्यूटी लगे हे। का? का बोले? जरो तुम चट ले। लो जरो। कैसे लगत खाना बनाते हुए? जैसे तोला लगथे, इरिटेट हो देत है, तो वैसे महूँ लगत है। हाँ। हाँ। काय बनाबे हो आटा के? रोटी। पराठा। पराठा काकर बर? दिशा रानी बा। मैं तो नहीं खाओ। आंसू मस्त बा। दिखत ना। तिखुरा। आंसू बा। तिखुरा मस्त जमे आज के। तो मस्त। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय, वही 6:30 या 7 बज गए हवय। तो मैं फरहार वगैरह बना डले हूँ अभी पूजा के लिए, जो भी चढ़ाना है, मीठा नमकीन सब बना डले हूँ। और अब तैयार हूँ, काबर कि तैयार होए में टाइम लगही और तैयार होके वीडियो वगैरह भी बनाबो, रील्स वगैरह, तेकर सेती जल्दी तैयार होवत हूँ मैं हा। पूजा भी करना है। चांद है तो पता नहीं कितना टाइम निकलही। चांद वैसे आज के दिन चांद ह बहुत लेट ही निकलथे, है ना, बाकी दिन जल्दी निकल जाथे। करवा चौथ के दिन ही लेट से निकलथे चांद ह अक्सर देखो। और आज तो सुबह से बदली है, पता नहीं कितना टाइम निकलही। एती देख सकते हो, एदे मैं लहंगा निकाल डाले हूँ। सबसे ज़्यादा कमेंट आए है कि शादी के जोड़ा ला पहनो, लहंगा ला करके। साड़ी के लिए कम आए, ओकर वजह से मैं सोचत भी रहूँ कि लहंगा ला ही पहनूँ करके। तो लहंगा के लिए आए संगवारी हो, तो निकाल के रखे हूँ अभी। पेटी में धराए रहिस तेला अब पहिनहूँ आज, काबर कि वैसे तो मौका नहीं मिले एला पहिने के, बहुत कम ही मिलथे, यही करवा चौथ में ही पहने बर मिलथे, है ना। दूसरा के शादी में पहिन लूँ तो खुद ही दुल्हन असन दिखहूँ। चलो फिर मैं तैयार वैयार होवत हूँ, ओकर बाद मिलत हूँ आप मन से, ठीक है। तो संगवारी हो, देख सकते हो, एती पूरा फैला के रखे हो। बहुत दिन बाद निकाले हो ना लहंगा ला, तेकर सेती पूरा थोड़ा अलग ही स्मेल आवत रहिस एमा से, बंद रखे रखे, ओकर वजह से फैला के रख दिए हो। तो मोर शादी के लहंगा ला मैं आप मन ला दिखाए ही नहीं हो संगवारी हो। कभी एक आध बार, दो ठो लहंगा है मोर पास शादी के, दो ठो है हाँ, और एक जोड़ा है शादी के साड़ी, ओला कभी दिखाहूँ आप मन ला, ओकर अलग से पर्सनल व्लॉग बना के। ये ओकर दुपट्टा है और ये ब्लाउज है। संगवारी हो, मोला लगत है कि ब्लाउज ह थोड़ा टाइट होही, ये मेर आस्तीन ला देख के लगत है टाइट होही करके, काबर कि वो टाइम मैं पतली रहेंव शादी के टाइम, अभी थोड़ा सा हाथ मन मोटा हो गए है, है ना, तो शायद टाइट होही, खोले लगही सिलाई विलाई ला, है ना। देखथन, पहन के देखहूँ, फिर पहन के देखहूँ तब पता चलही संगवारी हो, टाइट है कि सही है तेन हा, है ना। तो अभी चलो मैं तैयार वैयार हो जाता हूँ फटाफट से। हाँ हाँ, होवत हों जी। तो संगवारी हो, मैं तैयार हो गए हूँ पूजा करे बर करवा चौथ के, है ना। देख सकते हो पूरा अपन शादी के जोड़ा ला पहिने हो। और अभी पूजा वूजा करबो संगवारी हो, चांद तो अभी निकले नहीं हेबे, पहले पूजा ला कर लेथन। चलो फिर चलत हूँ मैं अब पूजा रूम में, सब तैयारी हो गए है, तो बस मोरे इंतजार करत हेबे, है ना। कैसे दिखत हो संगवारी हो, कमेंट करके ज़रूर बताओ, ठीक है। करवा चौथ में देखो, सबसे पहले का है, करवा चौथ में व्रत और कथा, है ना? तो एमा बोले है, यह व्रत अति प्राचीन है, इसका प्रचलन महाभारत से भी पूर्व का है। यह व्रत सौभाग्यवती महिलाओं के लिए उत्तम माना गया है। सामान्य मान्यता के अनुसार सुहागिनें इस व्रत को अपने सुहाग या पति की दीर्घायु के लिए रखती है। कहा जाता है कि पांडवों की पत्नी द्रौपदी ने भी व्रत रखा था, व्रत किया था। यह व्रत कार्तिक कृष्ण पक्ष को चंद्रोदय चतुर्थी में किया जाता है। ठीक है, हाँ। एक साहूकार था, जिसके सात बेटे और एक बेटी थी। सातों भाई व बहन एक साथ बैठकर भोजन करते थे। एक दिन कार्तिक की चौथ का व्रत आया तो भाई बोला कि बहन, आओ भोजन करें। बहन भाभियों से कहने लगी कि चलो अर्घ्य दें, तो भाभियां बोली, तुम्हारा चांद उगा होगा, हमारा चांद तो रात को उगेगा। बहन ने जब अकेले ही अर्घ्य दे दिया और खाने लगी तो पहले ही ग्रास में बाल आया, दूसरे ग्रास में कंकड़ आया और तीसरा ग्रास मिला। उसने यही आशीष दी कि तुम सात भाइयों की बहन, तुम्हारे भाई सुखी रहे और तुम उनका सुख देखो। वह उसके भी पाँव लगी तो उसने कहा कि सुहागिन रहो, सपूती हो। तो यही करवा चौथ के उपवास की सनातन महिमा है। करवा चौथ व्रत कथा 2। अति प्राचीन काल की बात है। एक बार पांडु पुत्र अर्जुन तप करने के लिए नीलगिरी पर्वत पर चले गए थे। इधर पांडवों पर अनेक मुसीबतें की जय। बोलिए करवा माता की जय। जय माता। चलो, जय। संगवारी हो, अभी तक चांद निकले नहीं हवय और निकल तो गए हवय, लेकिन अभी तक दिखे नहीं हवय, क्योंकि पेड़ के पीछे भी छुपे हे और बादल में भी छुपे हे। तो देखो संगवारी हो, दिशा ला प्यास तो लगत हे, खैर मजाक नहीं उड़ाऊंगा मैं, हाँ, क्योंकि प्यास भी लगत हे, है ना, प्यास भी लगत हे भाई। और थाली ला सजा के, नहीं लगत हे मोला प्यास, थाली ला सजा के रखे संगवारी हो दे भी। और प्यास तो लगत हे ना जी? प्यास ज्यादा लगत हे, भूख नहीं लगत। हाँ। पूरा जगह सूख गया। रोज ना, मतलब, अभी तक तो चांद इतना मस्त से दिखत रहिथे, रोज के निकल जाथे, आज ही नहीं निकला। ले ले, निकल ही जी। ये संगवारी हो, मोर अम्मा मोबाइल के कीड़ा हे। ये देख, रात दिन मोबाइल में गड़े रहिथे संगवारी हो, ये दे, देख सकत ह ना अम्मा? अम्मा, मत दे। ये देखो संगवारी हो, मोबाइल चलात हे भाई। हाँ, माते। संगवारी हो, ये दे अभी तक चांद निकले नहीं हे। दिशा चांद के वेट करत हे। दिशा। संगवारी हो, अभी रात के 11 बजत हेबे और चांद ह दिखत भी नहीं है, एकदम एकदम हल्का हल्का दिखत ना जी। मतलब समझ ही नहीं आत कि वो चांद भी हरे कि नो हरे ते, समझ नहीं आत हेबे। कुछ पूजा करो कहिके इंतजार करत हूँ, चांद ही नहीं निकलत, इतना ज़्यादा परेशान कर दिस आज चांद ह। बहुत बुरा हाल हो गए मोर। संगवारी हो, मोबाइल के चांद ले देख के, मोबाइल में वीडियो कॉल में चांद देख के हमन ह उपास ला तोड़े हन। हैं? संगवारी हो, आज दिशा बनाए हे तिकुर। ये देख लो, तिकुर काला कहिथे, आप मन जानत हा, खाए हो, खाए हो। आप मन के तरफ भी बनत हे तिकुर, कतरा जैसे हेवय दे। अभी दिखाओ, एती देखो ना, एती देखो, टाइम देखो, टाइम। कतना बजत हे अउ चांद अभी तक नजर नहीं आए हे। हमन वीडियो कॉल में देख के पूजा करे हन। ये भी संगवारी हो, फरहार निकल गे मोर फेवरेट साबूदाना। थाली में दे। एला एमा के दे। संगवारी हो, एदे सुहाग के सामान ला अम्मा ल देवत हूँ इहाँ। एला सब ला ते खाबे। हैं? हाँ, एमा खऊ भराए हे। अच्छा, खउआ भराए हे। हाँ। संगवारी हो, रात के 12 बज गे हवय, अभी मैं ह फरहार करे हो। अउ संगवारी हो, आज चांद ह सोच सकथो 12 बज गे, देखत देखत हमन 9:30 बजे छत में चढ़े रहेन अउ 12 बज गे देखते देखत चांद दिखबे नहीं करिस, निकलबेच नहीं करिस, अभी तक नहीं दिखत चांद ह। सोच सकथो फरहार कर डले हो, अगर वो देखत रहितेंव ना तो दूसरा दिन लग जातिस। तब मौसी कना, मौसी रहिथे भटगांव में, ओकर कन वीडियो कॉल करके चांद ला वीडियो कॉल में देख के पूजा करे हन। वैसने करे हन, बहुत झन मन वैसने करिस, काबर कि बहुत जगह चांद निकले नहीं है, बदली के वजह से दिखत नहीं है, निकले तो है लेकिन बदली के वजह से पूरा ढक गए, दिखत नहीं है। तो आज के करवा चौथ के उपास ऐसे गिस हवे। मैं सोचे नहीं रहूँ, मस्त सोचे रहूँ चांद निकलही त मस्त वीडियो बनाहूँ करके। पूरा गए हो गए, पूरा पोपट हो गए, है ना, पूरा प्लान चौपट हो गए संगवारी हो। अच्छा से वीडियो ही नहीं बना पाएन, काबर कि चांद तो दिखबे ही नहीं करत, हमन ला अपन आँख से नहीं दिखत, त मोबाइल में कहाँ से दिखतिस, है ना। तो चलो, आज के व्लॉग ला इतना ही रखथन। अब मैं चेंज करूँ कपड़ा उपड़ा, एकदम हैवी हैवी पहने हो तो मोला भी एकदम इरिटेशन लग गए, है ना। तो मैं अभी कपड़ा उपड़ा चेंज करूँ संगवारी हो। आप मन ला आज के व्लॉग अच्छा लगिस होही त लाइक ज़रूर कर दो, अउ चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब ज़रूर कर लो। अउ हाँ, कमेंट में ये भी बताओ कि आप मन के तरफ चांद दिखिस कि नहीं दिखिस। हमार साइड तो दिखाए हो आप मन ला, कुछ नहीं दिखत रहिस हे, है ना। आप मन बताओ, ठीक है संगवारी हो। आप मन ला एक बार फिर से करवा चौथ की बहुत सारा शुभकामना है। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।